जय बोल जगताळ जगदंबी मायान की। जय बोल श्री सेवालाल महाराज की। सामळ मार प्यारे भाइयो, बेटी मंडळी नमन राम राम। आहा। जो आपण सेवालाल संत भावेर भक्तेर भंजारा गोरमाटी, जो संत तपस्वी रामराव महाराज, हा। आपणो गोरूरो भगवान छ। भगवान छ बापू। भगवानेर ऊपर आपण ध्यान देन सामळा। आपणे तीसरा अवतार। हा। पहिला काशी आपण पवरागड, पवरा देवी छ, पवरा देवी। देवी। दुसरा काशी। कोण छ देव? आपण मत करो। मायाश्री कत लोका मसंद महाराज। हा, अरे। दुसरा काशी आपण, हा। गोर बंजारे समाज। अतो ये आपण गोर बंजारे समाजेर माई सणो मार प्यारे भाइयो, आज काई छे ये 2008 माई आपण ये जगदंबा नामेर हा, देख। कॅसेट काढरे छा, ई कॅसेट देशेर माई फैल जाय। देवीर नामेर ऊपर ये कॅसेटेन जे कुण सामळिये, जेर घरेर माई लक्ष्मी भरा जाय। ये देवीर ऊपर ध्यान कुण रखाड़िये, जेर दलिंद्री दूर वे जाय। जो ओर घरेर ऊपर वाजिये, ओर घरे माई अवादान वे जाय, अवादान। वे जाय। अब मतेती हाक मारताणीन भजन कार्य मत करू छु, कार्य सुरू मत करू छु, कार्य। करू छु। गणपती रे तारे नामेन। गणराजा रे तारे नामेन। गणराजा रे तारे नामेन। सणो सणो गोरा बाई। हे वाते ओर कोरे कोई गजानंद सरे धानी। हे देते माई निरंकारी ब्रह्मचारी होई। ओ शंकर परमेश्वर पार्वती। शंकर परमेश्वर दिव्या। जन्म दिनी पार्वती, जन्म दिनी। माया जय देव रे माई, जय देव। अरे शंकर देवाचे निघाले मा विचारी जाई। गणपती गजानंद माता विचार करना, उठो तुझी रमादेना। हे कोई छेनी मारे कन एकली करेना। हो। जना भगवान। काय गो? जगदंबा जना विचार किदी। किदी भगवान? काय विचार किदी भगवान? काय किदी दे? जना पार्वती एकली शंकर भगवान वनेन चलो गो। वनेन चलो गो भगवान। घरेर माई देखतो एकली रे। एकली रे भगवान। जना उ टेमेन याडी। हो। विचार करतानी। एकली कूं करू कतानी।